चेहरे ते मुर्क रखण मुंहिंजी मजबूरी आहे, छो त मुंहिंजो दर्द हर कंहिंखे नथो ॿुधाए सघिजे। के ज़ख़्म अहिड़ा बि हूंदा आहिनि जेके नज़र न आहिनि ईंदा, पर सॼी उमिरि तकलीफ़ ॾींदा रहंदा आहिनि। चेहरे जी मुर्क अॼु बि काइम आहे, पर दिल में हाणे को बि ख़ुशीअ जो निशान नाहे। असां बि कॾहिं बेफ़िक्र हूंदा हुआसीं, पोइ हिकु शख़्स आयो ऐं ज़िंदगी संजीदा करे वियो। रात भर जाॻींदड़ अखियूं ऐं चेहरे ते मुर्क, बस एतिरो ई काफ़ी आहे। माण्हुनि खे धोखो ॾियण लाइ त मां ठीकु आहियां, माण्हुनि खे धोखो ॾियण लाइ त मां ठीकु आहियां, माण्हुनि खे धोखो ॾियण लाइ मां त ठीकु आहियां, माण्हुनि खे धोखो ॾियण लाइ त मां ठीकु आहियां।